अथ चंडी उपचार पूजा अथ ध्यानम मातर्मे मधुकैट भग्नि महिष प्राणापहारोद्यमे हेला निर्मित धूम्रलोचन वधे हे चंडमुंडार्दिनी निःशेषीकृत रक्तबीजदनुजे नित्ये निशुंभापहे शुंभध्वंसिनि संहराशु दुरितं दुर्गे नमस्ते अंबिके। अथ आवाहन मुद्राः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे आवाहिता भव। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे संस्थापिता भव। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सन्निधापिता भव। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सन्निरुद्धा भव। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सम्मुखीकृता भव। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे अवकुण्ठिता भव। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे वन्दनमुद्रां प्रदर्श्य। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे धेनुमुद्रां प्रदर्श्य। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे योनिमुद्रां प्रदर्श्य। ऐं हृदयाय नमः। ह्रीं शिरसे स्वाहा। क्लीं शिखायै वषट् चामुण्डायै कवचाय हुं विच्चे नेत्रत्रयाय वौषट्। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे अस्त्राय फट् भूर्भुवः सुवरोमिति दिग्बन्धः। दशमुद्रास्। ॐ ऐं ह्रीं क्लीं पाशमुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं अंकुशमुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं वरमुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं अभयमुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं खड्गमुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं चर्ममुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं धनुर्मुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं बाणमुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं संरक्षणी मुद्रां प्रदर्श्य। ॐ ऐं ह्रीं क्लीं दुर्गामुद्रां प्रदर्श्य। नेक्स्ट विल परफॉर्म पंचोपचारम। लं पृथिव्यात्मने गंधं कल्पयामि सॉरी विल डू स्नानम। अथ स्नानम। ओम जातवेदसोममराति यतो निदहाति वेदः स नः परिषदति दुर्गाणि विश्वानामेव सिन्धुन्दुरितात्यग्निः तामग्निवर्णान् तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टाः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः। अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा वोच्च पृथ्वी बहुलान उर्वे भवातोकायतनया यशय्योः विश्वानि नो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननावा दुरितातिपर्षि अग्ने अत्रिवन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यभिता तनूना पृतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात् सधस्तात् स नः परिषदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदुरिताद्यग्निः प्रत्नोषि कमेढ्यो अध्वरेषु सनाच्च होतानव्यश्च सत्सि स्वाञ्च अग्ने तनुवं विप्रयस्वास्मभ्यं च सौभगमायजस्व गोभिर्जुष्टमयुजो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नाकस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवेल्लोक इह मादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। पंचोपचारम। लं पृथिव्यात्मने गंधं कल्पयामि समर्पयामि
नमो देव्यै महादेव्यै जय शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतास्मता गन्धद्वारान्दुराधर्षा नित्यवोट्टाङ्गरेषिणे ईश्वरीगुं सर्वभूतानां ताभ्योपह्वये श्रियम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे गन्धं समर्पयामि गन्धस्योपरि कुङ्कुमं समर्पयामि हम आकाशात्मने पुष्पं कल्पयामि समर्पयामि या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः पुष्पावते प्रसोवते फलिनीरफला उत अश्वा इव सजद्वरेर्वेरुधः पारयिष्णवः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे पुष्पैः पूजयामि यं वाय्वात्मने धूपं कल्पयामि आघ्रापयामि सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरिविनाशनम् सर्वस्याप्यै सर्वस्य जित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जगति ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे धूपम् आघ्रापयामि धूपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि रम् अग्न्यात्मने दीपं कल्पयामि सन्दर्शयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणि नमोऽस्तुते उद्दीप्य स्वजातवेदो भग्नन्निरृतिं मम पशोकश्च मह्यमावह जीवनं च दिशो दिशा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे दीपं सन्दर्शयामि आचमनीयं समर्पयामि वम् अमृतात्मने नैवेद्यं निवेदयामि ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् देवसवितः प्रसुव सत्यं त्वर्तेन परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नैवेद्यं निवेदयामि मध्ये मध्ये अमृतपानीयं समर्पयामि सर्वत्र अमृतापिधानमसि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि पादप्रक्षालनं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि अथ ताम्बूलं पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैर्युतं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे कर्पूरताम्बूलं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि अथ कर्पूरनीराजनम् ॐ बहुग्वै बह्वश्वायै बह्वजाभिकायै बहुव्रीह्यवायै बहुमाषधिलायै बहुहिरण्यायै बहुहस्तिकायै बहुदासपूरुषायै रहिमत्यै पुष्टिमत्यै बहुरागस्फोटायै राजास्तु गौरीविमागसलिलाधितक्षत्येकपदे द्विपदे सा चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूमुषे सहस्राक्षरा परमे व्योमन् जयन्ते मङ्गलाकाले भद्रकाले कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते कर्पूरनीराजनं सन्दर्शयामि रक्ष रक्षां धारयामि नमस्करोमि सकलाराधनैः स्वर्चितम् संसर्वात्मने समस्तोपचारान् समर्पयामि आचमनीयं समर्पयामि।